ए टूरी मन हा बड़े बड़े होगे, फेर कोनो काम के नहीं। पहिन लिही कपड़ा मन ला, अब एतिन तेतिन रोन बोन फेंक देथे। अई कचरा। अई बोदरा, आ बहिनी आ। हव। का करत हस या? ये दे घर के बूता या, काला बतांव टूरी मन ला। आए पहिन पहिन के कपड़ा ला त एतिन तेतिन फेंक दे बहिनी। तिही मन ला सकलत हंव, बइठ, बइठ, बइठ। हव। काहे गर्मी वो? गर्मी के मारे ना उठे ल भाथे, ना बइठे ल भाथे, ना सुते ल भाए। हव या, सही बात हे। अउ गर्मी त गर्मी, या देखत हस, यहाँ गर्मी के मौसम में पानी गिरत तेन ला, रात दिन पानी गिरत दई। हमरो डहन बिक्कट पानी गिरे हे, फेर हमर ममा हा, ममा के लड़का हे नी, ते ह फोन करके बतावत रहिस, ओकर डहन तो पानीच नी गिरे, सुक्खा परे हे कहिके। का बतांव बहिनी, मोर तो दिमाग आज एकदम खराब हो गे। का हो गे? अई, घाम ला देखेंव, त मोर 15 किलो गहूं ला सुखो डरे हंव यहाँ धो के, पिसाहूं कहिके। हाँ। बरसात पानी आही तहन कहाँ भिगोहूं कहिके। हाँ। अउ सांझ के बहिनी घर कोती चल देंव, अउ रात के आंव पूरा गहूं भीग गे बहिनी, तोला काला बतांव। ओहो, त तहूं ह पानी बादर ला देख के नी भिगोतेस वो। अई, त बने काल तो दिन म मार कड़कड़ ले घाम ह निकले रहिस या, शाम के बहिनी घर गेंव त घाम रहिस दई, मैं का जानंव, अउ निकाले ल भुला गेंव, अउ आज ते पूरा 15 किलो गहूं बहिनी, तोला काला बतांव, पिकी झन छूट जाय तइसे लागत हे। ओहो, ले कहीं नहीं होय, सुखाही, सुखाही, बन चरचर ले सुखा देबे, पंखा के भीतरी में सुखाही। ओइसने त करे हंव, दू ठन लुगरा ल डार दे हंव, हाँ, हाँ। बैठक में, अउ पंखा चालू करके सुखो के दे हंव। हाँ, सुखा जाही, सुखा जाही, चिंता झन कर। अब ये गर्मी में ना खाए पिए घलो मन नहीं लगे, अउ बाजार में घलो उही चुही साग ताय वो, काला बनाए, काला खाए, तइसे जी हो। हाँ यार, बाजार में जाबे त खाली भांटा, चुचुटिया, मुरई, बरबट्टी, करेला, इही साग ताय। अब ये दे घर में रखे रबे कहीं सुक्खा पाखा या अटरा बटरा मटरा, त उही ल खवा जाथे कभू कभू। तबे तोर घर आंव या, ते बना के रखथस कहिके। देइया, ते का साग के रखे बरी उरी बनाए होबे दई? मैं कहाँ ये साल बरी बना हों या? अउ तेकर ले त बहिनी, रखिया के रेट ल देखबे त जाबे बाजार में त अइसे लगथे दुरिहा ल पाँव पर लेंव रखिया के दई। अउ तेला त पता हे या, मैं ह अपन काकी सास घर जाथों नहीं मइके डहार, है नी, उही डहार ले लाथों रखिया ला। अब ये साल लइका मन के पढ़ाई कारण गेबे नी करे हों बहिनी, त नइ ला हों या रखिया ला। अब मैं चल, तोर घर बरी होही त दू चार साग के मांग के ले आहूं कि का हों दई? अरे अचार बना हों, अचार लेके जाबे, बरी नी बनाओं, फेर अचार बना हों भाई। ले त, अचारे ल दे दे, हाँ। ओकरे संग खा लूं दई। हाँ, हाँ, ले ठीक, ते बइठ, मैं लावत हों अचार ला। हाँ। हाँ, हाँ, हाँ। ले कहीं नहीं होय, अचार ला घलो बने बनाथे, अचारे संग खा लूं आज। ए दे बहिनी, ए दे डब्बा में दे दे हों बने, पुरही बने 15-20 दिन ले। हाँ बहिनी, धन्यवाद या, एकरे संग खाहूं, साग पालक मिठाबे नहीं करत गर्मी के मारे। अउ बरी बनाए रहतेंव नी, सिरतोन में दे रहतेंव बहिनी, एक दू साग के, अब बुरा झन मानबे। ले, कहीं नहीं होय, एकरे संग जाके खाहूं। अरे। गर्मी के मारे खाए के नहीं बात। अई त बइठस नहीं हे, चाय वाय पी के जाते। अब्बड़ भूख लागत, जावत हों। ले, ले, ठीक हे, अब आबे फेर। हाँ, हाँ। हाँ, हाँ, ले, ठीक हे। कचरा। हाँ जी। अरे, मोर टिफिन ला ला तो। हाँ जी, लात हों। कभू छूटे झन वो, कभू छूटे झन वो, मोर हाथ ले तोर हाथ हा। अरे, का बात हे मोर फुनफुंदरी, बड़ प्यार से देखत हस आज तें। आज तो कचरा अइसे लगत हे, जनो मन हमन जब बिहाव करके आए रहेन ना, वो पल, एक एक पल दिखत हे तोर में। त तुहला का लगथे जी? मैं तुहला मया नहीं करूं, झगरच बस करथों। ना, अइसे नहीं कहे वो। मोर कहना ये हे, भले ते एकदम ज्यादा कचकच कचकच करथस, लेकिन मन के इतना साफ हस, जेकर कोई हद नहीं हे। जानथस, जतना ज्यादा बोलथे ना, ओमन बहुत पवित्र मन के रहिथे, अउ ते हरस। भइगे, भइगे, मैं ये कहना चाहत रहेंव जी, हाँ। तुमन तो एक ठन काम ला भुलाइच गे हो। मैं एक ठन काम ला भुला गेंव? का चीज? ओए होए। अइसे? आहा। आहा, ये तुम का करत हो? अरे, मैं तो ये कहना चाहत रहेंव कि आज तुमन सूर्य देव ला पानी दे बर भुला गे हो कहिके। अरे यार, सूर्य देव ला पानी दे बर, सिरतोन कहेस। त जी। फेर जो मजा आत रहिस, मजा लत ले। ओहो। माँ। हाँ बेटी। वो मोर कपड़ा ल प्रेस करे रहे ते कहाँ हे वो? हाँ, उही में रखा हे, वही ना। अरे, गोदरेज में हवे वो वाले खंड में। हाँ, हाँ। माँ, मैं नहाहूँ वो, बाल धोहूँ, शैम्पू कहाँ हे? अरे, शैम्पू देख ना, बाथरूम में रखा हे। हाँ। तहू मन न जी, लइका मन बड़े बड़े होगे अउ रंग रंग के तमाशा सूझे रथे। दा टिफिन ला, चल जाओ ड्यूटी। जाओ ड्यूटी, पूरा मूड ला खराब कर दे। अरे जा ना, जा, जा। हाँ, हाँ। बाय बाय। बाय जी, बाय। इलू, इलू। इलू, इलू। यहू आदमी ना पूरा पगलच हवे। जय भगवान। जय माता रानी, 33 करोड़ के देवी देवता ला मोर प्रणाम, सदैव कृपा बनाए रखबे माँ मोर घर परिवार में। जय। चल, सांझ किन के पूजा पाठ ह होगे। ये टूरी मन ह का करत हे ते? रांधे गढ़े घलोक बेरा होगे हे। सांझ होई तहन एकर पापा भी ड्यूटी ला जही। चल, का साग हे ते कोन जनी ते? हाँ? फ्रिज में कहीं साग नहीं हे, सब्बो फ्रिज खाली पड़े हे। का करूं अब, का साग रांधूं? बजार जाए के घलोक टाइम नहीं हे, थोड़किन देर में एकर पापा ह आ जाही, तहन वो कल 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 करही, कहीं रांधे नहीं हस कहिके। का करूं? हाँ, एक काम करथों, काकी हा वो दिन एक साग के बरी दे रहिस हे। हाँ, ए दे हवे, अतका कन बरी हो जही, इही रांध लेथों आलू डार के। आलू हा, दू चार ठन आलू डार के इही रांध लेथों। चल, इही रांध लेथों, प्याज मियाज डार के हो जही, बना लूँ। ये दे। चल, साग ह बन गे तइसे लगथे, देख ले। हाँ, बने गुदगुद ले बरी ह चुरे हे दई। चल, बढ़िया, साग ह बन गे। हे दादा, फिर कइसे मोला बिहने ले एकदम हकरासी हकरासी लगत हे, आधा गर्मी आधा पानी, बुखार बुखार लगत हे। कइसे करूं? जात हों, मेडिकल ले दवाई लेके आ जात हों, एक खुराक खाहूं तब मोर शरीर ह बने लगही। आथों मेडिकल ले मेहा। कचरा, ए कचरा, कइसे ते दरवाजा भेड़ी मन मार बंग बंग ले खुले हे, अउ कोन जन कहाँ गे ते? ए टूरी मन घलो नहीं तइसे लगथे। भावना, धनिष्ठा। हव, हव, हव जी, ठीक हे। अपन दोस्त ल भी धर के आबे ते हे, अउ मैं हा अपन बहिनी ल धर के आहूँ, ठीक हे? हव, हव। अरे नहीं ना यार, मूवी उवी नहीं जान, हमन हा चौपाटी जाबो, ठीक हे? मोर बहन भी के मन हे ना चौपाटी जाए के, इसलिए कहात हों, ठीक हे? अपन दोस्त ल नान लेबे। हव जी, हव, हव, हव। ओए होए। हव, ठीक हे। कौन सा नंबर वाला हरे या? अरे फोन ही काटे हूँ। हाँ बोल। कौन सा नंबर वाला हरे? यह चौथा नंबर वाला हरे बहिनी। कभू कभू रिचार्ज करवा देथे कोनो हा, त कोनो हा घुमाए फिराए बर लेग जाथे, त कोनो पिक्चर दिखाए बर लेग जाथे। ए, बड़ झन टुरा सन गोठियाथस दीदी। चुप रे, आनी बानी झन बोले कर। जे सही हे तिही ल तो कहत का। पगली कहीं के। अई, धनिष्ठा? हाँ वो। अई, यहाँ का हे वो? कइसन मार गिज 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 करत हो दोनों झन मोबाइल ला धर के? मैं कइसन गला फाड़ फाड़ के चिल्लावत हों, सुनबे नहीं करत हो। घर दुआरी पूरा भंग भंग ले खुले हवय। चोर आही, कुछ चोरा के ले जही तेनो नहीं जानबे। कोन हा चोरी करही वो? जानत नहीं हस काकर घर हरे, कचरा के घर हे, इहाँ कोन चोरी करे ला आही? ओ कचरा घर में काय चोरी होही मौसी? ता? बइठ न दे वो। कहाँ हे त तोर दाई हे? उही डहन गे होही, नहीं जानन हमू मन हा। अई, मैं दे दे मोर दुकान आ रहे हों लहसुन ले बर, साग उग रांधहूं कहिके, त देखथों त कोनो नहीं दिखत दई, त ओकरे बर आए हों। जात हों दई, तोर दाई नहीं हे ते। सुन तो नी लिस वो मौसी हमर बात ला। नहीं सुने होही रे, छोड़। दुरिहा मई सोहा। जब जाबे घूमतेच रहिथे देखबे ते। का साग रांधे हे, तेला देखव। देखत हस, बरी साग रांधे हे, अउ मोला कहत रहिस हे, बरी नहीं कहिके। लेगहूं सबो बरी ला। ए दे! अब जा घर में बढ़िया भात ला खाहूं। हे ददा, हाय रे, हाय रे, कतका रस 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 गोड़ हाथ ह पिरावत हे। हे ददा, अब यहू मेडिकल वाले ह एक ठन बुखार के दवाई ल मांगेंव, अत्तेक अत्तेक दवाई ल धरा दे हवे। कोन जन कतका पावर के हे, कतका पावर के। अउ कोई खाली पेट में खा दूहूं त मैं ही फड़फड़ा जहूं। का करूं? एक काम करथों, एक मुठा भात खा लेथों, तहन दवाई ल खाहूं। हे दई, हाय। चल, एक मुठा भात ला खा लेथों, तभेच बने लगही महूं ला। ए ददा। अतका कन खा लेथों, साग ला एक कन निकाल लूहूं, बने लगही ददा। बरी साग ह कहाँ गे? मैं ततका अतका बरी रांध के गे रेहेंव, एमे दुए चार ठन बरी दिखथे। लगथे ये टूरी मन ह सरी बरी साग ला खा दिसे। का बतावं, ये टूरी मन के मारे अतका परेशान हो गे हंव। एक ठन काम बुता ल करना नइ हे, अउ महतारी ह मर मर के काम ला करके रांधत हे, अउ खाली बइठे बइठे बोज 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 के खावत हवे। का बतावं रे, आज तो ना इकर मन के हाथ गोड़ ला टोर देथंव मैं ह। मोर जीव बग्गिया गे हे टूरी मन के मारे, दिमाग ला खराब करके धरे। कस रे टूरी, काम के ना काज के, दुश्मन अनाज के। अरे मर मर के महतारी ह कमात हे, अउ तुमन ह खाली बोजेच बस ला हो। का हो गे वो? कइसन तनफिन तनफिन करत रहिथस? का हो गे वो? अउ मोला बता, ये अइसने घर ह परे रथे वो, अइसने रथे कमरा ह? मैं ह सकेलहूं, कोन से हमर घर में सगा आवत हे? सगा आथे। मोला ये बता टूरी, अरे बिहने ले मोर तबीयत ह खराब हे, गोड़ हाथ ह रस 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 पिरात हे, ले दे के भात साग ला बनाहूं, अभी खाहूं कि देखत हों दवाई खाहूं कहिके, सरी बरी ल खा डरेस वो, दू चार ठन ला रख दे रहतेस। मैं ह कॉलेज ले अभी आए हंव, मैं कोनो अभी भात तक नइ खाए हंव, अउ बरी के बात करथस ते ह। कतका लबारी मारथस टूरी, कढ़ाई ला भी देख के आत हों, दू चार ठन बरी हवे, एक ठन साग नइ हे। नोनी ह खाए होही, तोर बेटी जाके ते नइ खास? मैं नइ खांव। पक्का नइ खास ना? आज वो टूरी ला कुचर डारहूं, बतात हंव, हाँ। चल तो। हाँ, चल, चल, आ, चल। आ। कस रे टूरी, तोला लाज शरम नइ लगिस? कढ़ाई भर के बरी खा डरेस, आए दू चार ठन बरी भर ला बचास, पूरा पूरा ल बोज डरेस। आवो, मैं नइ खाहूं। बता ना रे, खाए में ते तोर चक्कर में मैं ह गारी खावत हंव। अरे, अभी तक ले मैं खाए तो नइ हंव। कतका झूठ बोलत हे, एकर मुंह में साफ साफ दिखत हवे, बोज डरे हे कहिके। आवो, मैं अभी तक ले भात नइ खाए हंव। अच्छा, ते नइ खाहस, त हमर घर का मरी मसान आगे, भूत परेत आगे, कि जिन खागे? ते नइ खाहस, ये नइ खाए, मैं नइ खाहूं, तोर बाप नइ खाए, त बरी गिस त गिस कहाँ? कहाँ चल दिस बता मोला? मैं नइ जानंव वो, मैं खाए नइ हंव अभी तक। ते सही में नइ खाहस वो? नइ खाहूं। यहू नइ खाए, महू नइ खाहूं। त बरी गिस त गिस कहाँ? कोन आ रिस घर में? कोन आ रिस वो? कोन आ रिस हे? अरे बता ना, मुक्का सिनेमा, कोन आ रिस बता ना? हाँ, बोदरा मौसी आ रिस हे। आई हाँ, दोनों झन कुरिया में तभे त आ रिस हे। हाँ, तब आ रिस हे। बोदरा, ओकर रोना ल पारो दुखाही के। कचरा। दे बोदरा मौसी आ गे। अये कचरा, कहाँ से आ? का होगे? ए बहिनी, तोर कटोरी साग के बदला में साग लाने हंव, बने खा लेबे पेट भर। मोला ये बता या, ओ कढ़ाई के बरी साग ला ते लेगे रहेस या? हाँ, हमीच लेगे हन या, ओतका देर बजार गे रहेन लहसुन ले बर, आ रहेन, लइका मन ह खोली में रिहिस हे, तोला खोजेन, ते नइ पाएस, अउ इहाँ जावत रहेंव, त देखेंव मार कढ़ाई में खुशबू आवत रिहिस हे, का साग ए कहिके देखेंव, त मार बरी ह गुदगुद ले चुरे रहय, उफलत रहय, त बने एक साग के लेगेंव बहिनी, अउ पेट भर खाना खाएंव, काहे के मिठाय रिहिस तोर बरी ह गऊ। अउ मोला ये बता, मैं अपन लइका मन ला खिसियात हों, बरी ल तुमन खा डरेव कहिके, ये नइ खाए, ये नइ खाए, मैं नइ खाहूं, मोर डउका नइ खाए, अउ बरी साग ला लेगे ते ह। अरे त हम का जानन या, तोर घर में कोन खाए, कोन नइ खाए, तेन ला। हम बरी साग ला देखेन, त लेग गेन। अउ कस रे, ते कतका झूठ बोलथस या, हैं? ओ दिन केहेंव, एक साग के बरी दे दे बहिनी कहिके, त हम तो बरी नइ रांधे हन। अरे, रखिया के रेट अतका बाढ़ गे कि पाँव पनव रखिया, कतका झूठ बोलथस रे? एक कौन साग देते से कटोरी, त का हो जाती? अरे त बने केहेन या, नइ बनाए हन ए साल हम बरी, हम आमा के अचार ला बनाए हन, डब्बा भर आमा के अचार दे रे, अउ वो बरी ला ना, हमर काकी सास ह एक साग के अतकी कन दे रिहिस हे, तेला हम आज साग नइ हे कहिके रांधे हन। पूछ, पूछ टूरी मन ला, हम आज बजार नइ गे हन। तोर रोना ल पारो दुखाही, मोर कढ़ाई भर के साग ला खा, हमन का एक भूखे रहो रे। तोर तो आज ना, मैं का बतावं रे? का बतावं, का बतावं रे, का तो अतका कन साग ला लेके, का तोर घर के हंडा बटवा लेगे रे, त मत का झगड़ा करथस चार चार बरी बर। ते जब जब आथस रे, मोर घर में तमाशा करथस, आज तो ना, आज तोला छोड़ों नहीं रे, आज तो ना साग के बदले ना, तोर कइसे करबो, बता भला अब तें ह? कइसे करबो? जात हन रे, हमर घर जाबो, नइ रहन तोर करा। ए बोदरा, अइसने घर झन जाबे या, तुंहर इहाँ भांटो देख के बेहोश हो जाही रे। हाँ, एक काम करथन, सुन ना बेटी, एती आ, ए सुन ना भावना, एक काम कर, तोर पापा ल जल्दी फोन कर, अउ नी, ओ छइयां भुइयां ना 3 के नी, टिकट मंगा लेबे। अउ सुन या, ए, बने मुड़ी कान ला कोर के जाबे, नी ते एक आध झन दर्शक मन तोला देख के बेहोश हो जाही। जय जोहार। तो संगवारी हो, आप जम्मो झन हमर मन के अइसने मजेदार, धमाकेदार कॉमेडी वीडियो देखे बर हमर यूट्यूब चैनल उर्वशी साहू एंटरटेनमेंट ला, यानी कचरा बोदरा के एकदम धमाकेदार एंटरटेनमेंट के कॉमेडी वीडियो देखे बर आप मन हा लाइक करहू, सब्सक्राइब करहू, शेयर करहू अउ घंटी के बटन ला जरूर दबाहू। छालीवुड फिल्मों की सुप्रसिद्ध अभिनेत्री उर्वशी साहू की रंगारंग प्रस्तुति फिल्म I love you की सुपरहिट जोड़ी कचरा बोदरा के साथ छत्तीसगढ़ की लोक गीतों नृत्यों की रंगझाझर प्रस्तुति, लोक कला मंच मया के संदेश, रायपुर नाका, दुर्ग, छत्तीसगढ़।